नमस्ते गुरुजी। हव, हव, नमस्ते, नमस्ते। गुरुजी, मैं आई भीतरी कोती घुसंव? घुस तो गे हस बे, अउ कतिक ला घुसबे? अरे, हव गा, महूँ घुस गे हंव, मोला पता घलोक नइ चलिस। आरुग नानेचुन हे तोर ट्यूशन कक्षा हा, कब शुरू होथे, कब खतम होथे, पता घलोक नइ चले। एकर ले बड़े तो हमर हगरी खोली हे। बने चाकर असन बनवा न गा अपन ट्यूशन कक्षा ला। एती आ तो बे तेहा। ले काय बता। ट्यूशन फीस लाहस बे? हाँ, मैं ह लानेच वाला रेहेंव गा, फेर एन टेम में मोर सुरता भुला गे। अच्छा, अच्छा, ये बात हे। तब पिछले महीना के फीस कहाँ गिस बेटा? पिछले महीना के फीस ला एक झन गरीब इंसान के मदद करना पड़ गी गुरुजी। कोन गरीब रे? तेहा जीव छुट्टा टूरा दूसरा के नंगा के खा डारथस, तेहा काकर मदद कर डरे? एक झन मोर संगवारी ह अब्बड़ गरीब हे गुरुजी। अरे, अरे, त ओकर ते काय मदद करे हस बेटा? ओ बिचारा ह अपन गरीबी के कारण अपन गर्लफ्रेंड ला घुमाए बर नइ ले जात रिहिस। त मोर संगवारी ला आर्थिक बोझा मत पड़े कहिके ओकर गर्लफ्रेंड ला मैं ह घुमाए बर ले गे रेहेंव। साले लफरहा, नहीं तो दूसर के गर्लफ्रेंड ला घुमाए बर तोर कर पइसा हे, अउ मोर ट्यूशन फीस दे बर तोला 10 ठक नौटंकी सूझथे। काला हाँसत हस बे? इहाँ कोनो मजाक चलत हे? नहीं, नहीं। अउ तोर संगवारी मन कहाँ हे बे? कइसे नइ आथे अतिक बेर ले? ओमन ला परघाए बर जाए लागही का? एक झन ह तो अमरीका गे हे गुरुजी। अरे वाह, का बात हे? कोन ह अमरीका गे हे रे? वाह, डोमार ह तो गे हे गुरुजी। फोन लगाए रहेंव त कहत रिहिस, "अबे मैं ह सपना में अमेरिका घूमत हों" कहिके। हत रे अड़हा नहीं तो। अउ लेमार ह कहाँ हे बे? ओ ह तो डोमार ला हवाई जहाज बिठाए गे रिहिस गुरुजी। अच्छा, अइसे बात हे, त तेहा काबर नइ गेस बेटा? अरे, महूँ ह जाने वाला रेहेंव गा, फेर का करबे, हमर पड़ोसी घर छट्ठी होवत हे, पोंगा रेडियो ला लगा ले हे अउ मार भनन भनन बजावत हे। हलाकान के मारे मोर नींदे नइ परिस, त काला जातेंव सपना में। साले लबरहा नहीं तो, लबारी मारे बर तोला दिखा दे। गृह कार्य दे रहेंव, तेला करके लाने हस बे? हव, हव, लाने हों ना गुरुजी, लाने हों। अरे वाह, आज सूर्य नारायण कदे कोती ले उदित होए हे रे। आज जिंदगी में पहली बार तेहा गृह कार्य करके लाने हस। ले देखा भला बेटा। हव गुरुजी, ए ले देख ना गा। हव देखा बेटा, आज तो तोला इनाम दूहूं रे। गुरुजी, मोला ना नांग खटई खवाबे ना गा आज। हव बेटा, खवाहूं रे, पहली तोर कापी ला जांचन दे। यह ददा, यह काय रे? हाग मूत के सान डरे हस कापी ला। ओ का हे गुरुजी, काली हमर दाई ह ना कुकरी साग रांधे रिहिस, अउ मैं ह गृह कार्य करे बइठे रहेंव, त कुकरी के सेंट ह मस्त महमहात रिहिस गा, त मोर से रहा नइ गिस, त दू कटोरी मैं ह विच कर झेल देंव। कटोरी ला चांटे के बेर हुरहा देखेंव कि आधा झोर ह तो मोर कापीच में चुहचुहा गे हे। अब मैं एमे काला चेक करों रे, एमे तो कहींच नइ दिखत हे। ले ना गुरुजी, तहूँ विही बात ला धर के बइठे हस। ले ए दारी, दाई ह कुकरी रांधही ना, त चौंकच में खुसर के खहूँ, बस। अबे खपर चट्टू, मैं तोर गृह कार्य के बात करत हों। चल, लिखित में नहीं सही ते मौखिक में सुना दे। कतिक होमवर्क करके आहस ना, त पता चल जही। ए दई रे, ए प्लान ह तो काम नइ करिस साले ला, उल्टा मिही बोजा गेंव। कइसे रे टूरा, का सोच में पड़ गे हस बे? ले ना गुरुजी, अगली बखत देख लेबो। आज मैं ह आवत आवत दू ठन मिर्चा भजिया खा हों, मोर मुंह अब्बड़ चुरचुरावत हे। अभी तो तोर कुला घलोक चुरचुराही बेटा, रुक मोर सूटी ल लावन दे। अरे अरे गुरुजी, ते तो बुरा मान गेस गा, मैं तो मजाक करत हों। पूछ, तोला जतिक सवाल पूछना हे पूछ, बिंदास पूछ। अच्छा, अइसे का? हव गा, ले पूछ पूछ। अच्छा त चल, गाय के निबंध सुना। गाय के निबंध। लावंव का रे सूटी ला? अरे अरे, रुक ना गा, तोला तो बिकट जल्दबाजी रथे, एकनिक सोचन तो दे। हव हव, ले सोच सोच, बने सोच। गाय हमारी माता है, गाय के दू ठन आँखी, एक ठन थोथना अउ एक ठन पेट होता है। त कोन जानवर के चार ठन आँखी, दू ठन थोथना अउ दू ठन पेट होथे रे? आय, ये कोई विदेशी जानवर हरे का गुरुजी? देख भाई, पूछना हे ते देशी जानवर के बारे में पूछ, मैं ह विदेशी सामान के सख्त खिलाफ हों। साले ललबेदरा, होशियारी मारे बर तो तोला देखा दे, अब पढ़ई लिखे में बिल्कुल अंडा। हाँ, कालीचे चुंदी ल सेट कराए रहेंव गुरुजी, पूरा छिदरी बिदरी कर देस भकमुड़वा मन कस। चल बे, पुस्तक ला पढ़ के सुना। ए तो मोर चीनी अंगरी के खेल हे गुरुजी, ला देखा ए डहार। ए ले रे चिरई बुद्धि। आय, ए का कीरा बरोबर टेटका मेटका दिखथे गुरुजी? कहाँ रे? ए देख तो, ए देख, कीरा बरोबर टेटका मेटका पुस्तक में हावे। अबे गधा नहीं तो, ए तो अक्षर हरे बे। साले बइला सन बाढ़ गे हस, अउ पुस्तक पढ़े ल नहीं आत हे। भकमुड़वा नहीं तो मारहूं त हवा गरम हो जही तोर। मैं ह तोर जतिक बड़े रहेंव, सर्राटा म पुस्तक पढ़त रहेंव। आय, तोला कोनो बने असन गुरुजी मिल गे रिहिस का गा? महू ला ओकर नाम पता बता तो, एक आध दिन महू जाके देखथों ओकर कर ट्यूशन। साले जोजवा नहीं तो, रुक तोला भी बताथों ओकर अता पता। कहाँ हे रे मोर सूटी हा? ए दई, मोला बड़ जोर के बहिर लागत हे गुरुजी, मैं जावत हों, काली आहूं, नहीं नहीं, दू चार दिन बाद आहूं। रुक बे, रुक ते हा। वीडियो अच्छा लगिस त हमर वीडियो ला लाइक करो, शेयर करो और भी मजेदार छत्तीसगढ़िया वीडियो देखे बर हमर चैनल ला सब्सक्राइब करो।